अरे कैसा लागो तानी तोनी करी लो कमेंट हो, बगले में खार बारे हमर सरवेंट हो। अरे राजा जी के हमारा बेकार चलबा, हमर देवर पहुना लो बोलो का हालो बा। काफी प्यार दुलार लोग आप लोग ये गाना पर देनी में कोनो अश्लील ना रहला। हम अपन दिल का फीलिंग रवा लोग से कहे रानी, जौना के माध्यम से हम वायरल भई रही। कहीं ना कहीं देवर पहुना कह के हम ई रियल सच्चाई है कि वायरल हुए थे हम। कहीं ना कहीं मेरे मन में कोई कुत्ता कमीना उस समय घुस गया होगा, समझ रहे हैं आप लोग, मतलब कोई भूत घुस गया होगा। हम किसी को गाली नहीं दे रहे हैं। ये गाना बना के मिलियंस में व्यू ले लेके घमंड बा, ओकरा क्या कहल जा? असली फ्रेंड्स ढोली चैट असली गाना बना के नमस्ते, एकरे खातिर हम कुछ ना बोलब। अब हम कुछ बोलब ना तो ये वीडियो पटवा काट के उठा के अपन माइक पर बइने कइली अपन। सही। हमार गाना बहुत सारा आवेला, आप लोग देखा तो कम कि हमार गाना आवेला। बहुत जानी कहलन कि अरे हमार गाना रोड पे बजा था। हम कहतनी शान से कहतनी हमार गाना रोड पे ना बजेला, हमार गाना घर में बजेला। और हमरा चाची माई बहन दीदी भौजी पापा भैया चाचा जितना भी लोग बाने सबका दिल में बजतेला, समझता नहीं। कहले का मतलब हमारी बात जौन रोड में बजे ओकरा की इज्जत ना देवे के, जौन घर में बजे चार फैमिली के परिवार में बजे, जौन की पूरा फैमिली एक साथ बैठ के सुन सके, ओके देख सके, ओकरा के लाइक कल जाला, बाकी सबके टेंगा दिखावल जाला। अच्छा ये बताइए